न्यायालय के आदेश से 58 प्रतिशत आरक्षण रिवर्ट होए के बाद हंगामा हे जारी। भाजपा ह सरकार ऊपर बढ़े हुए आरक्षण के अदालत म बचाव नइ कर पाए के लगाए हे आरोप। मुख्यमंत्री बघेल कहिस, कांग्रेस तो जनसंख्या के अनुपात म देना चाहत हे आरक्षण। भाजपा अपन स्थिति करय स्पष्ट। छत्तीसगढ़ के आश्रम छात्रावास अउ स्कूल के मध्यान्ह भोजन म मिलेट्स ल शामिल करे अउ मिलेट्स आधारित उद्योग ल बढ़ावा देहे बर बनही कार्ययोजना। सीएम बघेल मुख्य सचिव ल दिहिस निर्देश। कुपोषित अउ एनीमिक लइकन अउ महिला मन ल कार्ययोजना म करे जाही शामिल। हसदेव अरण्य म चलत पेड़ के कटाई के विरोध म आम आदमी पार्टी द्वारा प्रदेश अध्यक्ष कोमल उसेंडी के नेतृत्व म आप के सैकड़ों कार्यकर्ता के साथ विशाल धरना अउ जंगी प्रदर्शन करत हुए राष्ट्रपति के नाम राज्यपाल ल सौंपे गइस ज्ञापन। अभी अउ महंगा होही बिजली, बिल बढ़ाए वाला कानून ल राज्यपाल दिहिस मंजूरी। राजपत्र म छपत ही 12.36 रुपया तक बढ़ जाही बिजली बिल। छत्तीसगढ़ म 1 अक्टूबर ले अगले साल 30 सितंबर तक एनएसओ के सर्वे। छोटे दुकानदार, ठेला, खोमचा वाला, राशन दुकान, निजी स्कूल के आय व्यय के आंकड़ा जुटाए के होही कोशिश। जीडीपी म योगदान के घलो चलही पता। मुंगेली के गौठान म संचालित योजना के क्रियान्वयन अउ शासन के फ्लैगशिप योजना म लापरवाही बरते जाय म मुंगेली जनपद उजियारपुर पंचायत सचिव बलराम दास मानिकपुरी अउ मुंगेली जनपद राजपुर पंचायत सचिव अर्जुन लाल यादव ल करे गइस निलंबित। छत्तीसगढ़ में ये दिन सब्जी के दाम छुअत हे आसमान। सब्जी मंडी अध्यक्ष श्रीनिवास रेड्डी कहिस, आगामी एक महीना म आम जनता ल महंगाई से नइ मिलय राहत। बारिश के वजह से सब्जी के दाम म होए हे इजाफा, काफी संख्या म फसल हो गए हे बर्बाद। बलौदाबाजार भाटापारा पुलिस विभिन्न थाना क्षेत्र म छापा मार करिस कार्रवाई। सट्टा पट्टी लिखइया नौ सटोरिया ल करिस गिरफ्तार, 30,000 कैश करे गइस जब्त। नाबालिग लड़की ल शादी के झांसा दे के दुष्कर्म करइया मुख्य अउ सहयोगी आरोपी भाई समेत तीन आरोपी ल सक्ती के हसौद पुलिस करिस गिरफ्तार। एक आरोपी अभी भी हे फरार।